एगो गांव के लइका बा आ जाके गौवा में घूम घूम के सारा पेड़ पौधा के काटता वही में दो चार गो नीम के भी गाछ भेटा गो लोकरो के काटे लागल। तो गांव के बुजुर्ग आदमी जब देखल कि अरे बाबा रे बाबा तो सारा पेड़वे काटता तो जाके उ पुरनिया काका जी रहले उ समझावत अरे कहत अरे का अरे कि नीमिया के गछिया अरे बचई है बबुआ अरे जीरो जीव आखिर का है निमिया के गछिया अरे बचई है बबुआ कहे से किसी ताल मैया नीमिये पर झुलली झुलुहा सीताल मैया नीमिये पर झुलली निमिया के गछिया बचई है बबुआ निमिया के गछिया बचई है बबुआ। पुरस्कार भैया नाम अरविंद सिंह जी आसान रहे बहुत सारा पुरस्कार दी हनी बार बार प्रणाम करो। माई के पहिलका सुमरन में 51 रुपया शुद्ध रुपया पुरस्कार दी हले बानी। माई से हम यह कामना करब कि आपके हर सोचल सपना मनोकामना पूर्ण होके। गाना बजाना काफी नहीं मन होता रुपया देला से का होला रुपया देला से कलाकार के मनोबल बढ़ेला उमंग बन रहेला मन करेला कतना कलाकारी दिखा दी को जब रुपया 10-5 मिलत रहेला तो हमारे सुनील भैया के कर कमल द्वारा फिर 51 रुपया के पुरस्कार बार बार प्रणाम। और हमरे महेंद्रा ग्रुप के तरफ से पुरस्कार मिलल बा बार बार हम प्रणाम करो। पद प्रतिष्ठा आप सबके बना रहो और हमनी दोनों के बीच प्यार यही तरह बरकरार रहो भोला ना से हम यह कामना करो। जय हो रुपया देला से का होला हो रुपया देला से कलाकार के मनोबल बढ़ेला उमंग बन रहेला मन करेला कि कतना हम अपन कला दिखाई पब्लिक के बीच में कब जब रुपयावा मिलत रहेला गीत संगीत निमने होता काफी सुंदर म्यूजिक बाज रहल बा रोशन जी भी बहुत सुंदर गौले हैं लेकिन जावना जगह पर रुपया ना मिलेला ना हमनी के आपस में बतियाइले सके जमत नहीं है खाए जनन कि ना हमनी के हाल पौनी पसारी वाला है शादी ब्याह में जब पौनी पसारी लोग जाला तो जब वो लोग के नेक जहाँ मिलेला नेक जब मांगी लोग नेक देवे वाला नेक ना देवे ला तो सुधांशु भैया भीतर खिसिया जाली सब कहीं सकी बैठल बालो खलिया के कुर्सा पर अनेक दे के बेरे लोग खलते के नहीं खे तो हमनी के रहनिया तनी ओने का और घी चले लेकिन हमनी के गीत संगीत में बानी जाना तो यही जटी इस बेरे के लागी के तारे अरे तनी मिया के गछिया अरे तनी मिया के गछिया ई का एकरा के दुगोला में हम कहत रहनी कि डिश में रखो लेकिन आज के देखत नया पीढ़ी के जितना कलाकार बारे कुल जना बोलता लोग हमरा खुशी मिलेला इस चीज के देख के ई ह डिश में जे हमार द डिश ओ जा रोड के दी चक्का ब्लास्ट कर लेकिन गाड़ी आगे पीछे ना आहा हा तनी मिया के गछिया अरे बचई है बबुआ आ तो सीताल मैया नीमिये पर झूलली झूला झूलली झुलुहा लावेली सीताली निमिया के डार होइला
हमें सुधांशु भैया 101 रुपया के पुरस्कार देकर हमारा मनोबल बढ़ाओनी। बार बार प्रणाम। नारायण जी की कृपा बनो रहो। बालाजी महाराज की कृपा बनी रहे। बाबा बागेश्वर धाम की कृपा बनी रहे। आशीर्वाद ये हम ना कहले, बाबा बागेश्वर धाम वाले कहे। तो तनी मनी आदमी सुनेला तो तनी याद कर लेला। कबो कबो बोली ना तो हमरो मजा आवेला, पब्लिको के आनंद आवेला। लइका माई से कहले किए माई, अरे हमनी के आस्था ई का बतावल जरूरी बा, चूंकि हर श्रोता लयदार ना होला। उनका के बतावे के पड़ले कि हम गावत का बनी, बजावे वाला बजावत का बालू। अभी लोग जन बजौलक हो एकरा के गीत संगीत के एगो मुर्की कहल जाला, लेकिन मुर्गी में जौन हम खेला करब एकरा के कहल जाला पावर ब्रेक। अब डिश ब्रेक मारले रहनी हां, लेकिन अब फिर हम अपना बॉडी से पावर ब्रेक मारो। जहां हमार बॉडी रुकी वही जाए लोग इंस्ट्रूमेंट रुकी। तो लइका माई से कहले कि माई, अरे हमनी के आस्था हमनी के आस्था 20 वर्ष यही नीम मैया के आसन आवे रहे ही नीम निमिये पर चढ़े चना पूरी मीठा गुरावा, निमिये पर चढ़े चना पूरी मीठा गुरावा। शीतल मैया निमिये पर झूलली झुलुहावा, शीतल मैया निमिये पर झूलली झुलुहावा। शीतल मैया निमिये पर लइका माई से कहले कि माई, हृदय विशाल एही निमिये के तारा, परदुमन परदेसी गावस माई के पचरा। निमिये पर हवन होला, अरे गगन चूमे धुआं। निमिये पर हवन होला, गगन चूमे धुआं। शीतल मैया निमिये पर झूलली झुलुहावा, शीतल मैया निमिये पर झूलली झुलुहावा।